अभी राम जी ने आपां दूर समझां तो वो दूर है। और यदि आपां भी नेड़ो समझां तो वो नेड़ो है, और यदि आपां घट के मांय समझां तो वो भेळा ही है। दूर से दूरा, उरे से उरा, हरि हिरदे के मांई। सपने में नार जियां पुत्र गमायो, बा जाग पड़ी तब तो है वांई। स्त्री ने सपनो आवे और सपने के मायने बीने इयां लागे जाणे अपणो बच्चो गमगो। और बा जागे नी, जण बच्चो तो बठे ही सूतो, कि वो तो गम्यो ही कोनी, खाली सपनो। तो अज्ञानता है, सौपन है नी, जते तो राम जी है दूर। ज्ञान होगो जणा राम जी है नेड़ो। दादू जी महाराज छोटी खाटू पधारिया, वण बीकानेर राजा राव भुरटिया कोई परीक्षा ली, उत्तर प्रसन्न हुया। तो राजा साहब तो बड़ा प्रभावित हुया, संतां को ज्ञान बात सुणी जणा। पर बा राजा के एक गुरु हा, बे राजा ने उल्टी पाटी पढ़ा दी, बोला, साधुआं को विश्वास नहीं करणो चाहिए, नी माथो खराब कर दीवे, राज छोड़ा दीवे। क्योंकि बीकानेर राजा का काको हा बीदासर का जागीरदार भीम सिंह जी, जका दादू जी का शिष्य बण्या, बड़े सुंदरदास जी के नाम। अब राजा साहब कियो जणा भाई काई करां, म्हाने तो संतां को ज्ञान बड़ो चोखो लाग्यो। कियो महाराज, पहली आपां यां विश्वास कोनी करां, पहली आ नी, आ संतां की परीक्षा लेवां आपां। ठा तो पड़े कि ए सही है कि गलत है। तो राजा साहब के अपणा बा गुरु ने कि परीक्षा कियां लेवां? तो बे बीकानेर राजा का गुरु हा नी, बांके मन में थोड़ो कुभाव। बे आ चावे कि भाई आपां कीं कर साधु ने मरवा दियां जो कांई लार छूट जावे। हर जगह कंपटीशन तो वही है भाई। सब्जी की दुकान एक जणो हो तो दूजोड़ो आ ई होचे कि लारली हगळी बंद हुई नी तो आपां नी हौळ चाले। चाहे भजन गावे जगह आ ई होचे कि देखो आंके आंके जागण आवे, आंको कीं हुई नी तो म्हांके कीं ज्यादा आंट हुई। और संसार है, अठे कंपटीशन तो है, क्योंकि जठे ताईं द्वेष है, जठे ताईं कंपटीशन। भाई द्वेष मिट जाए, राम जी पर भरोसो कर लिए नी, हैं? जे महात्मा फरमाया कि दादू दुनिया बावळी सोच करे गहली, राम जी तो रोटी दी दिन हुई गयो पहली। कर्म करतो रहणो चाहिए। जो किसानी हूँ जुड़ियोड़ो वो अपणो किसानी कार्य करे, जो नौकरी हूँ जुड़ियोड़ो अपणो नौकरी को काम करे, और जो जो व्यवसाय हूँ जुड़ियोड़ो अपणो कर्म करता रहवे। अर या राम जी पर भरोसो राखता रहे नी कि भाई जको राम जी भेज्या है जको मते ही लाज राख, बींके कोई कंपटीशन कोनी। अब बीकानेर राजा का गुरु है, बे मन में होच्यो कि आपां यां करां, राजा ने उल्टी पाटी पढ़ा पढ़ुई, अर आने खत्म करवा दी महाराज ने। जरा बे बीकानेर राजा पूछ्यो अपणा गुरु ने कि आपां परीक्षा लेवां कियां? जरा बां कने एक हाथी हो, बांका गुरु कियो आपां है नी, सुबह ए साधुआं की मंडली है जकी घूमण ने जावे, बी टेम आपां है नी, ओ हाथी छोड़ां जको, पहले कांई के कोई साजिश करता नी, जरा हाथी ने मद पा दिए, तो हाथी ने मद पा दिए नी, वो हाथी पागल हुई जाए। वो पागल हुई जाए ना, जरा पछे बींके मूंडा कोई आओ भले, वो कोई अपणो है न कोई परायो है। भगदड़ मचाणी वेंती नी कठे ई। जरा बे हाथी ने मद पार छोड़ दिए, तब वो हाथी पछे मार काट करता। अब विचार करियो कि आपां सुबह साधु घूमण ने जावे नी, जरा आपणो हाथी छोड़ां, जो हाथी हूँ ए बच जी जणा तो है साचा, अर हाथी मार दी जणा है झूठा। जण बे बीकानेर राजा वाळा गुरु मन में होच्यो के मद पार हाथी छोड़ां नी, कत्तई हाचा हो तो मार। अब सुबह दिन हो गयो, दादू जी महाराज और बांकी शिष्य मंडली घूमण ने निकलिया, तो बे हाथी ने मद पार छोड़ियो, मारण की नीत। हाथी ने आवतो देखियो, बी टेम के मांय कोई शिष्य और कोई साथ लाग्यो, बापजी, आ साजिश है, राजा कीं न कीं हाथी ने मद पार छोड़ियो और ओ हाथी है जको अब, क्योंकि ना तो कोई माइंड है, ना कोई और है, ओ तो मूंडा का जगह नी मार। ओ आपणे नुकसान करी। बी टेम दादू जी महाराज फरमाया कि जको हाथी में बिराजियोड़ो है, वो आपां में, आपां में जको हाथी में। कहन पत्ते पत्ते में झांकी भगवान की, नामदेव जी फरमाया। और कबीर साहब कांई फरमाया कि ऐसो खेल रच्यो मेरे दाता, जहां देखूं वहां तू ही तू। वो तो राम जी को खेल है, है सब में ही राम जी है। और मारण ने आपां ने आवे नी, इमें ही राम जी बैठो है और आपां में भी राम जी है। पण जको राम जी आपां ने भेज्या है, वो आपणी रक्षा करे। ए तो घणो ही इन मारण ताईं भेज दियो, पण ओ आपां ने मारे कोनी, ओ आपां की रक्षा करे। महात्मा फरमाया, दादू मोय भरोसा मोटा, तारण तिरण सदा संग मेरे, क्या करे कलि खोटा। दादू जी महाराज के, मने तो मोटो भरोसो है बी भगवान पर, कि लोगां ने तो हाथी दिखे पागल, और मने ओ हाथी कोनी दिखे, मने तो मांय बिराजियोड़ो परमात्मा दिखे। हाँ, भगवान आ रिया है। तो वो हाथी है जको आय और दादू जी महाराज कन वो जियां चेलो आर चरणां के मांय लोटणो शुरू हुवे नी, बी प्रकार वो चरणां के मांय लुटण ढूको। तो बे मारण आळा अर बे जो भी परीक्षा आळा हा नी, बे खुद शर्मिंदा हुया, आर माफी मांगी। बोले, महाराज, म्हे तो नीति तो घणी म्हांकी गलत थी, मैं तो यां सोच्यो कि भाई मार दी, पण आप तो राम जी ने समझगा और समझगा नी, जरा ओ घणो ही मारण की नीत हूं आयो जको भी शरणागत हो। राम जी ने जाणनो जरूरी है। राम राम करने में कोई बड़ो भेद कोनी है, सब राम राम करे। दुनिया में टाइम टाइम में कोई कम नाम लेवे और कोई ज्यादा लेवे, फर्क ओ है। एक कहावत भी है कि राम राम सब कोई के, ठग ठाकुर चोर, प्रेम बिना रीझे नहीं नटवर नंद किशोर। चोर भी राम राम करे, शाम का धंधे पर निकले जणा घणो हिंवरे। क्यों, जके धंधे में रिस्क ज्यादा होवे नी, बीं में राम जी बेगो याद आया करे। हैं? अब चोरां ने ठा है, हाथ आएगा तो कोई हाडका तोड़ आली, जणा आपां नाम ज्यादा नाम लियो। आपां तो राने हुतारा और बे जो राम राम करे, बोले, अब के बचगा तो थांके तो प्रसादी। अर चाहे भाई कोई व्यापार करण वाळो आदमी है, वो ही राम राम करे। कोई मिर्चा बेचण वाळो आवे या धंधो नी जचे, कोई नी लेवे नी गिराई, तो वो आ ई केवे, भगवान की सोगन जी, तो हांतरी है वो। हैं? कोई भी है जी, आपां सौदो नी जचे नी, आगलो कह दी, नहीं, नहीं, महंगी है। जरा आपां कह दिया नी, भगवान सोगन जी म्हारे पोसावे कोनी, तो पछे आगलो होचे, देखो लाई झूठी होगन थोड़ी खावे। तो वो नी जचण वाळो सौदो है जको भी जच जावे। तो राम जी को नाम तो आपां समझां नी, नफे नुकसान में, फायदे में, धंधे में, थारे में, म्हारे में, ईं में जड़ते उपयोग में लेवां, जड़ते समझ्या कोनी। और समझगा जरा तो वो घट घट में ही है, नेड़ो है, मायने भी आंतरे ही। अब वो दिखे कोनी, दिखे क्यों कोनी? कि काच के ऊपर रंजी हुवे नी, जते चेहरो कोनी दिखे। रंजी ने साफ करनी पड़े, चेहरो दिख जावे। दादू जी महाराज अकबर बादशाह के प्रसंग संवाद चालियो। अकबर कियो, महाराज, ओ भगवान है जका है, संतां ने संतां ने क्यों दर्शन दिए, म्हाने तो कोनी दिए। भाई साधु संतां ने भगवान दर्शन दिए, म्हे ही तो भगवान का ही हां, म्हाने क्यों कोनी दिए दर्शन? दादू जी महाराज अकबर ने कहे कि भाई राम जी के कोई भेद कोनी है कि वो राजा है, वो फकीर है। राम जी के तो जाति पाति, अमीर गरीब, छोटो मोटो, फूटरो भूंडो, सब एक समान ही। अब बात आपां पर है कि आपां बीने देखणो ही कोनी चावां, जरा वो क्यों दीखी। भाई अबार पाड़ोसी है, आपां घर भणे कोनी, आपां भींत ऊंची खेंच दियां। भाई आगले आपां देखणो ही कोनी चावां, जरा पछे आगलो कांई करी आपणो। हाँ, जरा अकबर कियो, बाबजी म्हारे इयां समझ में कोनी आवे, बात ने थोड़ी सरल सीधी बताओ। जरा दादू जी महाराज कियो, भाई इयां कर, तीन कटोरियां मंगाई, तीनां में पाणी घालियो। एक कटोरी में पाणी घाल, बीं मांय थोड़ी भभूति मिला दी। बोले, ईं में चेहरो देख। अकबर देखे जणा के बाबजी, ईं में तो कोनी दिखे। क्यों, कचरो मिलगो पाणी में, कचरे में चेहरो थोड़ी दिखे। और दूसरी कटोरी के मायने पाणी घालियो, एकदम साफ पाणी हो। बोले, ईं में देख। वो देखे जड़ से बींकी टिमकी ठोकी, वो पाणी हलण ढूको, तरंगा उठण ढूकी। बोले, बाबजी, ईं में पाणी, चेहरो तो दिखे, पण ओळखीजे कोनी, खाली धुंधलो धुंधलो। क्यों, पाणी हलतो रहे तो साफ थोड़ी दिखी। तीसरी कटोरी के मायने पाणी एकदम शुद्ध, एकदम शांत। बोले, ईं में देख। देख्यो, बी टेम अकबर के, महाराज, ईं के मायने देखो और भले काच में देखो, ईं में तो एकदम साफ दिखे। बी टेम महाराज फरमावे कि पहलोड़ी कटोरी में पाणी हो कचरो, ईंको मतलब हो कि जड़ते अपणे विचारां के मायने गंदगी है, मलिनता है, बुरा विचार है, जड़ते सपने में ही राम जी। अपणा विचार गंदा है नी, जते कठे ही राम जी को। और दूसरी कटोरी के मांय पाणी साफ हो और चेहरो कोनी दिख्यो, वो हले हो। कहने का मतलब आपां जड़ते ही धीरजता कोनी, पूरो विश्वास कोनी। हाँ, वो मन है नी भागतो रहे। जड़ते ही खाली वो धुंधलाहट महसूस हुवे, बाकी साफ कोनी दिखे। और तीसरी कटोरी को मतलब है कि आपणा विचार भी शुद्ध है और आपणा विश्वास भी पूरो है। मन एक जगह रुक्योड़ो, बी टेम चाहे काच में देखो, बियां एकदम प्रत्यक्ष रूप हूं घट में परमात्मा विराज्योड़ो दिख जावे। जरा महात्मा फरमावे, अब साधु भाई अविगत लख्यो नहीं जाई, जे कोई लखसी संत सूरमा, नूर में नूर समाई। जागी जोत जगी।